भी मिलत हे, आशीर्वाद देथे भगवान ह, लेकिन वो देखे के आँखी रही त तो। वो हवन करे न अभी उदे, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। वो स्वाहा कथन ते नानमुन हे। कइसे? उंहचे ले द्रौपदी निकल गे अग्नि कुंड ले। द्रुपद राजा जग करिस त, हे नी, एक झन पुत्र, एक ठन पुत्री, आजो निकलत हे, फेर हमर आँखी में नी दिखे। ये तो टीवी देखे के आँखी, काला देखबे। हाँ, वो टीवी में देखत रहा, आ, बचाओ, हाँ, उला देख, भगवान ह नी दिखे आँखी में। भगवान ला देखे बर ज्ञान अउ वैराग्य के आँखी चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अर्जुन नी देखे सकी। कइसे? आज गीता सार होइस होही अर्जुन ला, भगवान ह ओकर सखा हे, तेह नी देखे सकिस भगवान ला, त हमन देखे सकबो? कइसे? ओकर बहिनी दमांद घलो। हव। त प्रगट होइस भगवान जब विराट रूप नहीं, तब अर्जुन के आँखी चौंधिया गे, कते कर हस गा, कथे तोर आगूच में खड़े हँव यार, तमाशा करथस। त नी दिखत हस, कथे ये आँखी नी दिखों मैं हा, ये दुनिया देखे के आँखी बाबू। तब मैं कइसे दिखूं, कथे ये आँखी ल मूंद, अब भीतरी के आँखी ल खोल के ज्ञान चक्षु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये आँखी ल मूंदिस, अब अंतर मन के आँख से भगवान के विराट रूप के दर्शन करिस। वाह प्रभु, ओकरे सेती त हमन दर्शन करे जाथन जरूर। कहाँ जात हस गा? कथे मंदिर जात हँव गा दर्शन करे बर। अउ उहाँ जही अउ आँखी ल मूंद देथे, त देखे बर आय त नी देखा। त ये आँखी म नी दिखे ना। अभी पूजा करे ला तो तब आँखी ल मूंद देथन नी। देखे बर आय त दर्शन कर, त ये आँखी म नी दिखे भगवान। ज्ञान चक्षु, ज्ञान अउ वैराग्य के आँखी में भगवान के दर्शन होथे दाई ददा। राजा कहे लगे, वाह रानी, मोर मन के बात ला कहि दे तुमन। उही त अर्धांगिनी हे, जे पति के मन के बात ला जान डारिस ते। त आजकल उसने अर्धांगिनी नहीं। हव, ऐंठी लेबे, किनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर, बने बने लुगरा लेबे, तब तोर बर खाही, हे नी? वो गहना गुट्ठा लेबे, कपड़ा लत्ता हर तिहार बर, तब वो तोला सुहाही। अब एक हफ्ता पइसा झन दे जी तेहा, हे नी? एक हफ्ता पइसा झन दे, वो तोर संग बोलना बताना बंद। कहाँ गे हे वो फलाना का, हमन नी जानन ओकर लंदरा फंदरा। कहाँ जात हव, पइसा धरही त जानबे, नी धरे। हमर गाँव मन ला कहत दाई हो, तुमन ला नी कहाँ, तुमन गुर्री गुर्री झन देखो। हमर गाँव डहर के मन ला कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्धांगिनी कोन ला कथे? जे पति के मन के बात ला जान डारिस, ओकरे नाम अर्धांगिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।